नहीं ले जा सकता है, लेकिन कमी है, हम लोग बैठते नहीं है। कमी है हमिन कर में कि हमिन जहां पे अच्छा चीज सीखना है, वहां जाना नहीं है। धर्म और कर्म दुयो से भटक जाही। कहां से हमरे लड़ब, कहां से हमरे बचब, यह जगह हमरे गड़बड़ है। सप्ताह में 7 दिन है, सातों दिन हमरे आदिवासी कमाईला, लेकिन सबसे गरीब यही आदिवासी एखन तक है। काले हमरे धर्म जगह में नहीं जाइला, एक दिन रेस्ट नहीं करके अपन आयो चालायन के धर्मेश के हमरे विनती प्रार्थना नहीं करीला और हमरे परेशान है कमायक में, धोती और खेत और खलियान में कैसे बचब? लेकिन कोई बात नहीं, बहुत हमरे पहले बेराए जाए रही, लेकिन अब पाढ़ा व्यवस्था के हमरे फिर वापस लाना थी, जरूरत पड़ी। एखन हमरे के तत्काल में पता चलक तो दादा मने भी आलाए। समाज का जे के चिंता रहे, अगर हमर समाज कर कोई भी संपत्ति के छुए से पहले बिना हमर अनुमति कर छुले तो गेले बेटा, लिख के यहाँ कह देना है। हमरे कर जितना भी धार्मिक स्थल है, जितना भी हमार पुरखा मन कर व्यवस्था करल है, हमरे के पैसा कौड़ी कुछ नहीं दे है हमारे पूर्वज मने, लेकिन हमरे कर समाज के चलाए के लगे, हमार समाज के बेहतर बेहतर से बेहतर चलाए के ले सब गांव गांव में हमरे कर मुंडाई, महतोई, दरहा, देशबली, डाली कतारी, पहनाई जमीन, ऐसा सारा व्यवस्था बनाए के रखल है, ताकि वही जमीन में हमेरे मेहनत करके अपन समाज के चला, हमरे उसी जमीन में धन उपज करके अपन जतरा सिंदरा लगा से ले। हमरे के जानना है कि गैर मंजरुआ मालिक हम आदिवासी का है, था और रहेगा। आदिवासी आम, ये गैर मंजरुआ आम, गैर मंजरुआ मालिक, गैर मंजरुआ खास, सबकर मालिक हमरे आदिवासी है कि हमरे कर सरना मसना बगीचा सब हमरे कर है के हमरे आदिवासी भारत देश कर मालिक है कि आदिम काल से वास करे वाला ई राइज के, ई धरती के सींचे वाला हम इन आदिवासी लगी और हम इनकर आदिवासी से आए अत्याचार, शोषण, लूट खसोट ऐसन होए लगल है और हमरे कर नेता मने और हमरे अगुआ मने हमरे टुकुर टुकुर देखे लगल ही। काने से का के फेंकबाए तो उठाए के कूदब, इकर इंतजार कते दिन करब हमरे। लेकिन आज हमरे के कुछ आदमी के बरगलाए के, फुसलाए के, ठैक के जमीन कर ब्रोकर मने जमीन कर जे धंधा करत है, पैसा कमाए ले सिर्फ, समाज से कोई मतलब नहीं है, वैसन आदमी हमरे के कमजोर करे के ले। अगर हमरे आदिवासी जाने ना मने कि एकजुट जे दिन हो गए, से दिन हमरे के नाश कर देबाई मने मार के से ले मने हमरे के भाई भाई में लड़वाए ना। राजा रजवार साहूकार जितना भी यहाँ है, एखन भी आक्रमणकारी कर संतान मने उकर से हम गुलाम ही और अभी भी वही काम हुआ थे जे हमरे के 1947 से पहले होला, तब कहाँ हमरे सुरक्षित है? आज हमरे कर बीच से ही आदिवासी 28 गो सीट में चुनाव लड़ाना और तब भी आदिवासी विधायक में बन के 10 से 12 गो मंत्री भी चुनाए ना, लेकिन भी आदिवासी समाज के सुरक्षित नहीं करे पा रहा था। हम एगो नेता से एखन फिलहाल में बैठ रही, हम उके सवाल कर ली कि कै साल लगतो? 50 साल तो बीतलो, अब और कै साल चाहिए तो इनके जे तोहरे हमरे समाज के सुरक्षित करबा, जगह जमीन के बचाबा? तो कहेला और 50 साल भी लग सकेला। हम डायरेक्ट कहली कि छोड़ दे, गोर लाग, समाज में जाए के हमर से नहीं होतो, तोर से भी बढ़िया हमीन पैदा हो सकीला कोई। सरना स्थल में बैठल हमार जितना भी सामाजिक अगुआ, समाज का शुभचिंतक, हमारा आयोग अबा मने, भाई मने, बहन मने और छोट छोट छुआ मने और तमाम सामाजिक लीडर, सामाजिक अगुआ प्रेम साहिदा, अजय दा, पंचम दा और हमरे कर इहारी पंचायत कर मुखिया, सबके हमार हृदय से जय धर्म जोहार। हमरे के आज जानना है कि हमरे का समाज इतना मजबूत समाज काले कमजोर हुआ है। यह जल, जंगल, जमीन, बेटी रोटी के लूटे के लिए हमरे के तमाम राजनीतिक दल हमरे के कमजोर करत हैं। हमरे कर अस्तित्व के मिटाए कर प्रयास राजनीति कर दल करत है। हमरे की इधर से बचना है। हमरे कर पुरखौती सिस्टम व्यवस्था, जे हमरे कर पूर्वज मन कर बना रास्ता रहे पाढ़ा व्यवस्था, उके हमरे भुलाए गेली। पाढ़ा व्यवस्था से हमरे भटक गेली। पाढ़ा कर जे पूर्वज मने रास्ता बनाए रहे, जो रास्ता से हमरे कर समाज चल के अपन सही सुरक्षित अपन जगह पहुंचत रहे, उ रास्ता के खंड खंड कर के हमरे के अलग अलग रास्ता में ढुकाए के बेड़ाए दिलाए। उकर चलते हमार समाज आज कमजोर। अपने आप के हमरे कमजोर सोचीला, लेकिन ऐसा नहीं सोचना है। हमरे कर जब भी आंदोलन कर जरूरत होए है, जब भी हमरे कर आदिवासी से छेड़छाड़ होए है, तो हमरे आदिवासी जुटी और जुटब। लेकिन तब जुटब जब हमरे राजनीतिक दल से दूर रह के एक अपन व्यवस्था, जे पूर्वज कर पाढ़ा व्यवस्था है, उकर में हमरे के रहना है। राजनीति करना है, कहाँ करना है, क्या करना है, कैसे करना है, उके सारा चीज के समझना है, लेकिन पाढ़ा व्यवस्था, पाढ़ा के साथ चलना है। पाढ़ा ही ऐसा एगो व्यवस्था रहे हमरे कर पूर्वज मन कर, जे कि पाढ़ा कर नाम से दुनिया कर हार कपत रहे। लेकिन आज हमरे तितिर बितिर हो जाई। हमरे के ठक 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 के आदिवासी भावर लखे हमरे रहत रही, उके हमरे आज सब राजनीतिक दल हमरे आदिवासी के बाइट दिले और पुतनी मौद लके आधा आधा, तनी तनी, गुच्छा गुच्छा में बैठाए के हमरे के कोई नहीं डरात है। सेले हम कहिला कि हमरे के और हमरे के कमजोर करे के लिए चार भाई है तो दो भाई के दारू पिया के सिखाए ना पहले और उमन के अलग करे ना, ताकि दू गो भाई में और के कोनो कोनो पैसा कौड़ी के दे के लड़ुआए देना है और एकले एकले करके इमन कर जान ले लेना है और सारा जल, जंगल, जमीन, बेटी रोटी के कब्जा कर लेना है। ऐसा सबका सोच है। सेले हम कहे चाहब कि हमरे कर जितना भी धार्मिक स्थल है, जितना भी हमार पुरखा मन कर व्यवस्था करल है, हमरे के पैसा कौड़ी कुछ नहीं दे है हमारे पूर्वज मने, लेकिन हमरे कर समाज के चलाए के लगे, हमार समाज के बेहतर बेहतर से बेहतर चलाए के लिए सब गांव गांव में हमरे कर मुंडाई, महतोई, दरहा, देशबली, डाली कतारी, पहनाई जमीन, ऐसा सारा व्यवस्था बनाए के रखल है, ताकि वही जमीन में हमेरे मेहनत करके अपन समाज के चला, हमरे उसी जमीन में धान उपज करके अपन जतरा सेंदरा लगा। लेकिन आज हमरे भाई भाई में लड़के, समाज समाज में लड़के हमरे कमजोर हो जाही। बहुत दुख लगेला कि एखन हमरे कर 1947 ईस्वी में हमरे के बोलना है, समाज में एकता में बल है, समाज का एकता में ही ताकत है और हमरे नेता मंत्री के हमरे अपन ताकत समझ के झोला टाइम के उनकर पीछे पीछे जाइला, तनी मनी गिरा पाए ऊंचू ऊंचू बलू के लाइन अप और अपन छुआ पुता के पढ़ाब। ऐसा नहीं। हमरे कर पुरखा मन कर इतना सुंदर सजाल, हमरे कर इतना सुंदर व्यवस्था करल, हमरे अगर सही से चलब तो हमरे कर घर दूरा 1 साल, 2 साल, 5 साल तो लगबे नहीं करी, सब कर अच्छा से अच्छा घर दूरा बनी। लेकिन हमरे आए केकरो से सवाल नहीं करीला, केकरो से जवाब नहीं मांगीला। इकर कारण से हमरे के ठाइक फुसलाए के बर्बाद करे ना। हमरे के अचानक आज पता चलक, निरंजन दा फोन करलक कि हमार सरना से रास्ता निकला दिलाए। इसने हमार गांव में 2009 ईस्वी में कुम्हार मातो मने हमार सरना में मसला पुरखा से चला थी। सीओ, बीडीओ, इंस्पेक्टर सबके बुला ली और इसने हमरे। खाली महिला के 2000 बैठाए रही हसुआ लेके। सीओ वीडियो के मांग ली जवाब। हमार सरना जब तक खुला रहो तो खेलले कूदले चलले, कोई रोक टोक नहीं कर लो। तोर समाज के तो सुरक्षित कर ले ले, हमार समाज के जब हम सुरक्षित करे चाहती तो के हिया रास्ता खोजे आहिस। वीडियो के बोलली तो कहाँ से देबे रास्ता बोल? तोर खाता खतियान में है अधिकार कि महतो के तो रास्ता बनावे? तो कहलक नहीं, ये तो नहीं है, लेकिन तुम्हारा गांव का है, तुम दे सकते हो। ठीक है, हम देंगे, लेकिन मेरा बिना सहमति का रोड कैसे निकाला? मेरा बिना अनुमति का रोड कैसे बनाएगा? यहाँ का महतो कौन है? यहाँ का जमींदार कौन है? वो मन के कतनो बड़ा आदमी बनाओ, कतनो तो कुछ कर दे, वो हमरे कर कभी नहीं हो सके ना। जैसे कि IAS, IPS, doctor, engineer, professor, lecturer, विधायक, मंत्री, समाज कर कोई चिंता न के। जब बड़ा आदमी बन लाए, समाज कर उनके फिक्र चिंता न के, उन के समाज का जरूरत ही नहीं समझे ना। और लेकिन हमरे के बुर्बक बनाए जब आवे ना, तो हमरे पीछे पीछे चल देविला। हमरे के भी सवाल और जवाब करना है। जब इतना दिन तो के समाज का जरूरत रखो तो बृहस्पतिवार के सरना नहीं जैसला, तो आज सरना वाला के तो काल खोजा ले रे। ऐसा हमरे के सवाल करना है, तब जाए के हमरे बचब। और आने वाला कल में आज हमरे के बंद करब, सीओ के भी लिख के दो, जरूरत पड़ी तो पाढ़ा स्तरीय यहाँ बुलाब। 10,000 बहुत चल लो, वो सब नहीं चलतो। अब हम वास्तव में हम आदिवासी में सेना पैदा करत थी। हमरे कर ऊ सब हमरे असरा नहीं देखब। आप चली तो बंदूको चली, टांगो चली, तीरो धनुष चली, ऊ सब नहीं चलतो। अब अगर हमर समाज कर कोई भी संपत्ति के छुए से पहले बिना हमर अनुमति कर छुले तो गेले बेटा। लिख के यहाँ कैस देना है और हम इनके रोड के भी खोदना है। और बोलो सीओ वीडियो से सबसे हमरे मिलब मंगलवार के, हम आबब सीओ वीडियो से। वैसे जमीन जे जमीन है गैर मजरुआ मालिक, तो अगर 1946 से पहले कोई भी अगर बंदोबस्ती करा है, वो मान्यता है। अगर 1946 कर बाद कोई भी कुकुर हमार कहेला, उके नहीं मानब। हमरे सीओ पैसा कौड़ी लेके गलत सलत नाम के लिख के फलना और ढेकना कोड़ा बाप वीडियो के भी, हमरे का सीओ के भी कोड़ना है, बोलो तोलो के सब के धसना है। हमरे का जमीन में बनल है, सरकार किन के बना है का जमीन? जे सरकार का नौकर करत है मने हमरे जाएग नखी। हमरे समझ नहीं पा रही कि हम आदिवासी है की के हमार हक और अधिकार का है के संविधान हमारे लिए कितना सुरक्षित के रे हमार बाल बच्चा ले से ले हमरे के जागना है, समझना है। और आवे वाला कल में कहीं भी समाज कर बात आवेला, धर्म कर बात आवेला, सरना में कोड़ी चलाए दिलाए मतलब हमार माए कर ऊपरे गैता चलाना है। वैसे आदमी के हमरे बर्दाश्त अगर करब तो हमरे के माए बेकार जन्म दे है। से हम कहे चाहब सबके कि हमरे के जहां भी जरूरत हुई हमरे जाप। हमरे कर धरती अब भगवान बिरसा मुंडा जब इतना कम उम्र में जल जंगल जमीन के लड़ाई लड़ के अंग्रेज के घुटना टेकाए दिलक, तो हमरे करते खन 35-37 साल हुआ थे। हमरे कर ऊपर से बेसी शक्तिशाली हमरे के समझना है, लेकिन सोच के ई घटिया सोच के बदली करके भगवान बिरसा मुंडा, वीर बुधु भगत जैसे सोच के पैदा करना है। तब हमरे का समाज के बचाव, समाज बची तब हमरे बचब, और नहीं तो हमरे समाज नष्ट हो जाए। तो हम कितनो बड़ा आदमी बनब, हम आदिवासी कहीं भी रहा, अमेरिका, दुबई, सिंगापुर कहीं रहा, लेकिन आदिवासी कर समाज डूबलक तो हमके भी डूबना तय है। सेले कतनो बड़का आदमी बनले, समाज कर ही जरूरत पड़ेगा। ई बिना समाज कर, बिना रूढ़ी परता कर, बिना नेक चार कर, बिना मर की हिरकी जन्म मृत्यु सब कर हमरे कर आयो मन कर बिना नेक करल कर हमरे के कहीं शांति नखे, हमरे कर कोई जगह जगह नखे। सेले ज्यादा नहीं कहते हुए ये हम बात के अंत करे से पहले एक बार बताओ, बकास्त मालिक ऐसा भी जमीन है जेके हमरे के समझना है। ऐ बकास्त मालिक भी में भी हमरे संगे चीटिंग होए है। बकास्त मालिक कोई भी खतियान है, अगर एखन कहे ना कि हमार जमीन है के, तो क्या स्पष्ट कहना है कि अगर 1956 में जमींदारी भेस्ट हुए है, उस समय कर तो के पैसा मिले कि नहीं मिले, वो लिखल पढ़ल एम फॉर्म में है के फॉर्म में है, वो फॉर्म के लानबे, देखाबे कि तो पैसा ही कर नहीं लेहिस तबे तो जमीन, और नहीं कोन बकास्तो मालिक हमरे कर जमीन है के। और वैसन जमीन के तो डायरेक्ट ही आदिवासी के देवल जाए, जैसन कि आम अगर बगीचा, जतरा टाड़, सरना, मसना, जितना भी हमरे कर जितना धार्मिक स्थल है, वो हमरे के देवल जाए। तो हम ज्यादा नहीं कहते हुए जगह अपन वाणी के विराम देव से पहले पुनः तमाम हमरे कर ई हरी डुमर टोली कर आयो मन के, बाबा मन के, पहान, पुजार, महतो, मुंडा, कोटवार, जितना भी हमरे है, सबके अपन ताहे दिल से जोहार, जय धर्म और दादा मन के भी जय धर्मेश।